भाग मानुष तन पावा, सुर दुर्लभ सत ग्रंथन गावा। कवि नहीं मैं चतुर कहाऊं, मति अनुसार रामा गुण गाऊं। न मैं कवि नोहंव न कवि कहाऊं, न मति अनुसार रामा गुण गाऊं। मोर मन में बसे संगवारी त्रेता युग के बात हरे। त्रेता युग में ओ अयोध्या नगरी में एक राजा रथे, राजा के नाम हरिचंद्र, देवी के नाम तारावती, बेटा के नाम रोहित कुमार। ये कथा ला बड़े ऋषि मुनि मन बखान नहीं कर सकिन संगवारी। तो मैं कहाँ से बखान करहूँ? ये मोर वाणी से टूटी फूटी शब्द आदि निकल गे। लइका समझ लू, भजन करबो गा भैया, भजन करबो वो दीदी, हरि के गुण ला भजन करबो गा। ए चल भजन करबो गा भैया, हरि के गुण ला भजन करबो गा। हरि भजन ला भजत भजत, हरि भजन ला भजत भजत, भवसागर तरी जाबो गा, रामायण गंगा हे। भजन करबो गा भैया, हरि के गुण ला भजन करबो गा। भजन करबो गा भैया, भजन करबो दीदी, भजन करबो गा संगवारी, हरि के गुण ला भजन करबो। यवनपुरी के राजभवन मा, यवनपुरी के राजभवन मा, आगे रानी राजा दाई, आगे रानी राजा, सब नाचे झमाझम, ताता थैया, ताता थैया राम। सब नाचे झमाझम, ताता थैया, ताता थैया राम। अवधपुरी के राजभवन मा राम, अवधपुरी के राजभवन मा, आगे रानी राजा भैया, आगे रानी राजा, सब नाचे झमाझम, ताता थैया, ताता थैया राम। सब नाचे झमाझम, ताता थैया, ताता थैया राम। आवन संगवारी, अवधपुरी के ओर चलथन। त्रेता युग में आज वो अयोध्या नगरी में रानी और राजा बेटा के साथ में तीनों प्राणी अयोध्या नगरी के राज ल चलावत रहे। राजा सुंदर लगा के मन में सोचथे, भगवान, राजा सुंदर लगा के सोचत चलथे। तब धीरे धीरे राजा कथे, भगवान तोर कृपा ले आज वो 99 आज्ञा ला पूरा करे मालिक। 100 पूरे बर एक आज्ञा बचा हो सियाराम। राजा रहे तन सुंदर लगा के देवी तारावती के पास में पहुंचथे। जाके कथे, देवी तारावती, ये ग्रामवासियों के सहयोग से आज 99 आज्ञा ला पूरा करे हो देवी। 100 पूरे बर एक आज्ञा बचाए हो। तारावती बात ल सुनथे, राजा महाराज, ये तो अच्छा के बात हे, हमर जन कल्याण के लिए बात हरे, विश्व कल्याण के लिए बात हरे। अउ आज्ञा ल पूरा कर ले सियाराम। राजा कथे, हाँ देवी तारावती, यज्ञ ल पूरा करहूँ, लेकिन यज्ञ मंच ल सजाए बर, नगर नगर ल बताए बर, अउ दोनों मंत्री के जरूरत पड़ही सियाराम। राजा दोनों मंत्री ल बलावे रामा। राजा कथे, मंत्रियों, आवाज ल सुने दौड़त चले, प्रणाम करथे मालिक, का आज्ञा हे सियाराम? राजा कथे, जाओ, नगरवासी मन ला बता दो, राजा हरिचंद 100 यज्ञ रचे बर जात हे अउ सुंदर लगा के ये 100 यज्ञ में फूल के जरूरत पड़थे तो फुलवारी के रखवार करहू, कोनो प्रकार के जानवर उजाड़ मत कर दे सियाराम। मंत्री मन कथे, मालिक, हमन चलते छन सियाराम। अउ दोनों मंत्री चले रामा। दोनों मंत्री नगरवासी मन ला बताथे कि आज राजा हरिचंद 100 यज्ञ रचे बर जात हे, निमंत्रण हे, जरूर आहू। ये दोनों मंत्री रहे तन फुलवारी के रद्दा धर के चले दाई। फुलवारी के रद्दा धर के चलत रथे। एक झन मंत्री के ढुसुन आव रथे, एक झन मंत्री के तिरछन। अउ पता चले विश्वामित्र रहे तन माया के बरहा बनावे दाई। माया के बरहा परीक्षा ले बर भेजे, परीक्षा ले बर भेजथे राजा हरिचंद के। अउ ये दोनों मंत्री रहे तन फुलवारी के रद्दा धर के चले रामा। ये दे राजा के मंत्री चले जावय गा फुलवारी में राम। ये दे राजा के मंत्री चले जावय गा फुलवारी में राम। आधा रेंगे आधा भागे, आधा रेंगे आधा भागे, दौड़ते दिन चले गा फुलवारी में राम। राजा के दोनों मंत्री फुलवारी के रद्दा धर के चलत रथे। आज वो फुलवारी में एक जानवर पहुंचथे, विश्वामित्र परीक्षा ले बर भेजे रथे, माया के जानवर बरहा बना के भेजथे। वो माया के जानवर फुलवारी में जाके उजाड़ करे बर लगथे। दोनों मंत्री जब धीरे धीरे, ये राजा के दोनों मंत्री फुलवारी में जाके रखवार करे रामा। माया के जानवर उजाड़ करे बर चले। ये माया के जानवर उजाड़ करे बर चलतिस, पूरा फुलवारी के नाश कर दिन, उजाड़ कर दिन अउ रौन मार के रद्दा में खड़े रथे। अउ ढूसू आँखी रमजत चले दाई। आँखी रमजत चलथे, अउ आँखी ल रमजत रमजत चलत रथे, जाके जब झपा के गिरथे, कथे, "ए तिरछन भैया, ए दाई वो, ए ददा, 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 ए तिरछन भैया, बचा ददा, बचा भैया, ये जानवर आ गे हे, ददा, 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 ये काला कोकम दिस, ये मारे राजा मोर तोरे फुलवारी, मारे राम। ये मारे राजा मोर तोरे फुलवारी, मारे राम। ये तोरा फुलवारी मा हक मारे राम। ये तोरे फुलवारी मा हक मारे राम। तोरे फुलवारी मा हक मारे राम, हक मारे। ये मा। ए ढूसू भैया, ए तिरछन भैया, चल राजा महाराज ला बताबो। राजा महाराज, ये राजा महाराज, राजा आवाज ला सुने सुंदर लगा के महल से निकल के देखे रामा। दोनों मंत्री दौड़त चले राजा करा अउ जाके सुंदर प्रणाम करके कथे, मालिक, ते जल्दी चल प्रभु, फुलवारी में जानवर आ गे, फुलवारी के नाश हो गे सियाराम। राजा कथे, मंत्रियों, कहाँ हे जानवर, मारे बिना छोड़ों नहीं कहे सियाराम। मंत्री मन कथे, मालिक ते जल्दी चल प्रभु, फुलवारी के नाश हो गे, उजाड़ हो गे कहे सियाराम। राजा सुंदर चल के देखे रामा, सुंदर लगा के चल के देखे, फुलवारी में पहुंचथे राजा रहे तो। राजा कथे, मंत्रियों, कहाँ हे जानवर, मारे बिना छोड़ों नहीं कहे सियाराम। मंत्री मन कथे, मालिक इही कर खड़े रहिसे, अउ चल के एती ओती देखे रामा, नजर पड़ गे वो तिरछन के। तिरछन के नजर पड़थे, दौड़ के आके कथे, मालिक, वहां ते खड़े हे, चल के मार दे, कहे सियाराम। राजा चल के देखे रहे रामा, चल के देखे, राजा कथे, तभे दोनों मंत्री अउ डर के मारे भागे हे सियाराम। राजा आके कथे, मंत्रियों, यदि जानवर ढूसू डहर ले भगा जही, ओला डंड परही। जानवर तिरछन डहर ले भगा गे, तिरछन ल डंड परही। जानवर मोर डहर ले भगा जही, मोला डंड पड़ही सियाराम। अतिक बात ला सुने दोनों मंत्री सोच में पड़ गे रामा, दोनों झन के निकाला हो गे। दोनों मंत्री हाथ जोड़ के बोले, बरहा महाराज, हमर डहर ले मत भागबे सियाराम, हमर डहर ले मत भागबे, नान नान लोग लइका हवे, ओकर पालन पोषण कोन करही? अउ कोनो भागत भागत में भगा जबे तो बाँच जबे, ओही उठा के हथियार पड़ जाही। राजा महाराज, दोनों मंत्री डर के मारे दौड़े भैया, डारा तरी लुका गे सियाराम। राजा रहे तन कथे, मंत्रियों, निकालो हथियार, जानवर ल निशाना लगाओ। मंत्री मन डर के मारे लुका के कथे, मालिक, हमन चलतेच हन। अउ दोनों मंत्री डर के मारे दौड़े रामा। एक झन मंत्री रुख राई के ओधा में लुका गे, अउ एक झन मंत्री डारा तरी सपटे रथे। अउ राजा के नजारा देखे दाई, राजा निकाले धनुष बाण, जानवर ला निशाना लगाए बर रामा। वही ग समय में, वही ग समय में मारन लागे रामा, रामा भजो मोरे रामा। रामा भजो रामा, रामा भजो रामा, लखन सिया रामा, रामा भजो मोरे रामा। राजा जब धनुष बाण तान के चलत रथे, माया के जानवर राजा महाराज ला झुचकावत रथे। वो जानवर एती ओती ला देख के भागे के तैयारी करत रहे। राजा जब निशाना लगावे, माया के जानवर छलांग मार के निकल जथे राजा डहर ले। राजा के बंदूक के गोली चूक जथे। राजा मारत मारत जंगल के रद्दा धरे रथे रामा। जानवर के पाछू पाछू चले, जानवर के पाछू पाछू चलत रथे राजा रहे तौन। वो जानवर बीच घनाघोर जंगल में पहुंचथे। राजा जब निशाना लगावे, आज वो जानवर अंतर्ध्यान होगे दाई। राजा सोच में पड़ जथे, राजा चिंता पड़ गे, कहाँ चल दिस वो जानवर। दोनों मंत्री डर के मारे झपावे रामा। तिरछन कथे, ढुसू भैया, आज वो जानवर राजा डहर ले निकल गे संगवारी, बड़ बेरा होगे, चल महल के रद्दा धरे। अउ दोनों मंत्री चले भैया, राजा प्यास के मारे तड़पे। राजा वो जंगल में पहुंचे रथे, जानवर अंतर्ध्यान होगे। जब प्यास लगे राजा ला तो रुख राई के छांव मिलथे। राजा छांव में सुंदर लगा के बइठे रथे। आज वही जंगल में विश्वामित्र परीक्षा ले बर पहुंचे दाई। आजा राम तरस रही नैना, आजा राम तरस रही नैना, हरि दर्शन को प्यासा राम। आजा राम तरस रही नैना, हरि दर्शन को प्यासा राम। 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 आजा राम तरस रही नैना। आज वो जंगल में विश्वामित्र परीक्षा ले बर प्रकट होथे। धीरे धीरे राजा के पास में पहुंचत रथे। नाचत रहे। विश्वामित्र राजा के पास में पहुंचे रामा, जाके कथे, राजन, आप कौन हो भाई, कहाँ के रहने वाला हो? राजा आवाज ला सुन के उठे रामा, हाथ जोड़ के बोले, साधु महाराज, मैं अयोध्या नगरी के रहने वाला हूँ। मोर नाम राजा हरिचंद हे, देवी के नाम तारावती, बेटा के नाम रोहित कुमार हे। सियाराम। विश्वामित्र कथे, राजा हरिचंद सुना हे ये नाम से, बड़ा दानी हे, धर्मात्मा हे, महूँ तोर कर दान मांगे बर आहों, मोला ते दान दे दे, कहे सियाराम। राजा कथे, साधु महाराज, का चाहिए तोला? धन दौलत, बंगला, गाड़ी, महल, अटारी? ये लो मेरा तिजोरी के चाबी, सियाराम। राजा ला पता नहीं रहा तिजोरी के चाबी यानी के पूरा राजपाट धन दौलत ला दे दे। विश्वामित्र कथे, राजा हरिचंद, ये मामूली से चाबी मेरे को दान में दे रहा, मेरा बहुत सी दक्षिणा, 60 भर सोना कौन देगा, कहे सियाराम। राजा सोच में पड़ के रामा हाथ जोड़ के बोले, साधु महाराज, ये जंगल में जानवर मारत भटक गेंव मालिक, चल मोर महल में तोर बहुत सी दक्षिणा ला दान करहूँ, सियाराम। विश्वामित्र कथे, चलो देर ना करो। राजा जंगल से आय अउ महल के रद्दा धरे रहे रामा। साधु के संग में राजा चलन लगे रामा। साधु के संग में राजा चलन लगे रामा। धीरे धीरे राजा ये दिन रेंगन लगे रामा। आज राजा हरिचंद विश्वामित्र के संग में चलत रहे। राजा हरिचंद ला पता नहीं रहा काबर पहुंचे हे, परीक्षा ले बर। राजा अवघड़ दानी हावे के नहीं हे, आज परीक्षा ले बर चलत रथे। जब धीरे धीरे राजा हरिचंद महल के नजदीक पहुंचथे, ये महल में राजा पहुंचन लागे राम। ये महल में साधु पहुंचन लागे राम। राजा कथे, आइए साधु महाराज, विराजमान होइए, कहे सियाराम। ये आज विश्वामित्र विराजमान होवे रामा। राजा तारावती के पास में पहुंचे, जाके कथे, देवी, ये साधु महाराज आए हे, बहुत सी दक्षिणा में सोना के दान करना हे देवी, तिजोरी के चाबी ला दे दे, सियाराम। तारावती सोच में पड़ गे रामा, तिजोरी के चाबी ले आप धरे हो तइसे लगथे मालिक, कहाँ से ला के देहूँ? राजा ला याद आवे दाई, अउ साधु महाराज ला जंगल में दान करे हों। राजा हाथ जोड़ के बोलथे, साधु महाराज, तिजोरी के चाबी ला दे दे मालिक, तोर भूसी दक्षिणा ला दान करहूँ। विश्वामित्र कथे, राजा हरिचंद, दिए हुए दान को वापस नहीं मांगना चाहिए। राजा सोच पड़ गे रामा, हाथ जोड़ के बोलथे, साधु महाराज, तिजोरी के चाबी ला दे दे मालिक, तोर भूसी दक्षिणा ला दान करहूँ, नहीं ते कहाँ से लाके देहूँ, सियाराम। ये बात ला सुनथे विश्वामित्र क्रोध होके कथे, राजा हरिचंद, सुना हे ये नाम से बड़ा दानी हे, धर्मात्मा हे, लेकिन नहीं, तुम तो दिए हुए दान को वापस मांगते हो। तुम्हें धिक्कार है राजा हरिचंद, ये दान देना तुम्हें धिक्कार है। राजा चिंता पड़ गे रामा, चिंता पड़थे, सोच में पड़ जाथे। सोच के बोलथे, साधु महाराज, का होइस मालिक, या तिजोरी के चाबी ला दान कर देंव, लेकिन मोर अतिक बड़ शरीर बाँचे हे, अतिक बड़ तन बाँचे, शरीर लगवा के मेहनत करके ये भूसी दक्षिणा ला देहूँ। विश्वामित्र कथे, राजा हरिचंद, आज तिजोरी के चाबी ला दान कर चुके, ये मत सोचना चाबी के साथ में कुछ दान किया हूँ करके, लेकिन नहीं, जतिक राजोसी पोशाक पहिरे हो ना ये तीनों प्राणी, ये सब मेरा है राजा हरिचंद, इसे उतार दो, ये सब मेरा है। रानी राजा चिंता पड़ गे रामा, सोच में पड़ जथे भगवान, ये तीनों प्राणी के पोशाक ला उतारे। राजे भवन के राजे दुलारे, रानी राजा मन में विचारे। राजे भवन के राजे दुलारे, रानी राजा मन में विचारे। पड़ गे रानी राजा, सोच में पड़ गे रानी राजा, तीनों प्राणी गोसा गे उतारे। तीनों प्राणी सोच में पड़ जथे। जब रोवत रोवत गोसारी ल उतारे बर चलथे। तीनों प्राणी गोसारी ल उतारे बर चलत रथे। भगवान, ये का परीक्षा ले देस मालिक, जेमा तीनों प्राणी के पोशाक ल उतार दे। राजा रहे तन महल में याद करथे भगवान, कोन जनम के आज संकट ल डाल दे। ये तीनों प्राणी रोवत रोवत राजसी पोशाक ल उतारे रामा। रानी सोच में पड़ जथे, रामा भजो सिया रामा, सिया रामा, सिया रामा भजो सिया रामा। रामा भजो सिया रामा, सिया रामा, सिया रामा भजो सिया रामा। रामा भजो सिया रामा भजो राम। रामा भजो सिया रामा भजो राम। जय रामा भजो सिया रामा, सिया रामा, सिया रामा भजो सिया राम। रानी अउ राजा बेटा के संग तीनों प्राणी आज रोवत राजसी पोशाक ल उतारथे तीनों प्राणी, अउ तीनों प्राणी रोवत रोवत भिखारी के भेष लगाथे। राजा तीनों प्राणी के पोशाक ल धरथे गा। आज रानी राजा भिखारी के भेष लगा लिन दाई। राजा तीनों प्राणी के पोशाक धरे, तीनों प्राणी के पोशाक धरथे, साधु के पास में जाके कथे, मालिक, ये ले तीनों प्राणी के पोशाक ल पा ले सियाराम। विश्वामित्र कथे, राजा हरिचंद, चाबी के साथ में महल भी दान कर चुके हो, यहाँ रहने का कोई अधिकार नहीं है, निकलो तीनों प्राणी, ये सब मेरा है। रानी राजा रोवत चले रामा, राजमहल से निकले। राजमहल से जब रोवत रोवत निकलथे, नगरवासी मन देखथे, भगवान, ये का संकट पड़ गे ये तीनों प्राणी ला, जेमा आज भिखारी के भेष लगा लिन, कहाँ जाके जिंदगी चलही। महल छोड़ के तीनों प्राणी निकल गए संसार, पहुंच गए बीच जंगल में, लग गए भूख प्यास, लग गए भूख प्यास। बीच घना घोर जंगल में पहुंचथे, आज उही जंगल में विश्वामित्र प्रकट होके कथे, सूर्यदेव, आज एक कला में हस, एक कला ला, 12 कला में आ जा। यदि 12 कला में नहीं आस तो मैं तोला श्राप दे दूं। ये विश्वामित्र के जवाब हे। भगवान सूर्यदेव आवाज ला सुने रामा, जब धीरे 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 12 कला में आथे तो कड़कड़ कड़कड़ घाम करथे ना, चिरई चांव नहीं करे। राजा कथे, मालिक, ये तीनों प्राणी बीच घना घोर जंगल में भटक गेन मालिक, कोनो गांव के रद्दा ला दिखा दे। तीनों प्राणी ला रस्ता दिखा दे हो रामा, हमर झोला भटक गे हे राम। तीनों प्राणी ला रस्ता दिखा दे हो रामा, हमर झोला भटक गे हे राम। करो जिंदगानी। मालिक, ये चोला भटक गे प्रभु, ये तीनों प्राणी जंगल में भटकत हे, कड़कड़ कड़कड़ घाम करत रथे। रोहित कुमार कथे, माता, रेंगे ला नइ सकंव मैया, गोदी में उठा ले दाई। तारावती बेटा, आ मोर लाल, सुंदर गोदी में उठाथे। रोहित कुमार कथे, मैया, मोला बड़ जोर से प्यास लगत हे माँ, पानी तो पिला देते दाई। बेटा रोहित, कहाँ से पानी लावंव बेटा? ये जंगल में कोनो जगह पानी नहीं मिले बेटा, घना घोर जंगल में पहुंचे रथे। ये तीनों प्राणी जंगल में भटके रामा। रोहित कुमार कथे, माता, मोर गला सुखत हे माता, कोनो मेर पानी पिला दे, जा रहा हूँ। तारावती कथे, बेटा, कहाँ से पानी लाहूँ बेटा? अइसन जंगल में तो कड़कड़ कड़कड़ घाम करत हे, कोनो जगह पानी नहीं मिले रोहित। रोहित कुमार कथे, नहीं माता, मोर गला सुखत हे मैया, पानी ल पिला देते दाई। बेटा के करलई देखे मैया, जा बेटा रोहित, राजा महाराज के गोदी में पानी खोजे बर जहूं। राजा रहे त बेटा के संग में रुख राई के छांव में सुंदर लगा के बइठे रथे। तारावती पानी खोजे बर वो जंगल में चलथे। तारावती आवाज देथे, भगवान, मोर बेटा प्यास के मारे तड़पत हे मालिक, कोनो मेर पानी ला दिला दे। रोवत रोवत नरवा पहुंचथे तारावती। नरवा में जइसे पहुंचथे तो नरवा के पानी सुखा जथे। भगवान, मोरे लाजे रखो गिरधारी, मोरे लाजे रखो बनवारी राम। मालिक, ये अभागी नारी, मोरे लाजे रखो गिरधारी, मोरे लाजे रखो बनवारी राम। प्यासे के मारे बेटा तड़पत हे। प्यासे के मारे बेटा तड़पत हे। प्यासे बुझा गिरधारी, प्यासे बुझा गिरधारी। तारावती रोवत रोवत पानी खोजत रथे, लेकिन पानी नहीं मिले। रोवत रोवत आज वो नरवा से एक रस्ता मिलथे। तरिया पहुंचे तो तरिया के पानी सुखा जथे। तारावती, तारावती रो रो के कथे, भगवान, का अइसे करम कर डरेव, कोनो जगह पानी नहीं मिले भगवान। तारावती रोवत रोवत एक नदिया के रस्ता मिलथे। धीरे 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 नदिया पहुंचथे। वो नदिया के पानी, नदिया के पानी सुखा जथे। तारावती सोच में पड़ जथे, मालिक, आज तोर बहू लखों बेटी के समान हों। हे भगवान सूर्य देवता, मोर बेटा प्यास के मारे तड़पत हे मालिक, कोनो मेर पानी तो दिला देते भगवान। तारावती कथे, सूर्यदेव, आज ये जंगल में 12 कला में हस, वो 12 कला ला एक कला में आजा मालिक, एक कला में आजा। भगवान सूर्यदेव जब धीरे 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 एक कला में आथे, ठंडा हवा चलथे। देवी तारावती ला पानी नहीं मिले रामा। रोवत वापस आवे। रोवत वापस आवत रथे, परमात्मा के कृपा लगथे। वो जंगल में तो एक खोचका मिलथे, खोचका में लदियाहा पानी। नजर पड़ गे तारावती के दाई। भगवान, अइसन पानी दिला देस मालिक, जेन पानी पीने लायक नहीं हे, न धरने लायक नहीं हे। बेटा रोही तोर प्यास नहीं बुझा सकों सियाराम। तारावती रोवत अचरा निकाले दाई, लदियाहा पानी में बोरे, लदियाहा पानी में बोरथे, सुंदर लगा के अचरा में पानी धर के। अउ तारावती वापस आवत रथे रोहित कुमार के पास में। आज वही जंगल में विश्वामित्र प्रकट होए बर चले रामा। जाके अचरा के पानी ला चुहाथे। विश्वामित्र प्रकट होके कथे, राजा हरिचंद, लाव मेरा भूसी दक्षिणा 60 भर सोना। राजा आज आवाज सुन के हाथ जोड़ के बोलथे, साधु महाराज, ये जंगल में तीनों प्राणी भटक गेन मालिक, काम करबो, भूसी दक्षिणा दान करबो सियाराम। विश्वामित्र कथे, जाओ काम करो, देर ना लगाओ। अंतर ध्यान होथे रानी अउ राजा, ये आज जंगले जंगल चले रामा, भूखे प्यासे रहिथे। राजा कथे, भगवान, का अइसे करम कर डरेंव मालिक, कोनो गांव के रद्दा नहीं मिले। परमात्मा आवाज ला सुने रामा, काशीपुरी के रद्दा ला बनावे। नजर पड़ गे दाई, तीनों प्राणी काशीपुरी के रद्दा में चले। मोरे रामे रामे राम। तीनों प्राणी काशीपुरी के रद्दा में चलत रथे। ये देवा ही समाचार चलन लागे। काशीपुरी के रद्दा में भूखे प्यासे चलत रथे। जब धीरे धीरे आगे बढ़थे तो काशीपुरी के खेत खार, डोली छानी परवा मन दिखत रहे। तारावती सोच में पड़थे, कोनो गांव दिखथे तइसे लगथे। राजा कथे, भगवान, अइसे लगथे कोनो गांव के नजदीक आवत हे। जब भूखे प्यासे आगे बढ़थे, वो काशीपुरी नगरी दिखे। ये देवा ही समय का मोरे रामा। कोई दास दासी लेने वाला हो हमारे। दासी लो। आज वो काशीपुरी में एक ब्राह्मण रथे, ब्राह्मणी के मारे हदास होके ये ब्राह्मण अउ ब्राह्मणी रथे काशीपुरी में रामा। अउ ब्राह्मण रहे तन रोज के सुत के उठे, पूजा में मगन हो जाथे, पूजा पाठ में मगन हो जाथे। ब्राह्मण देवता रोज के सुत के उठथे अउ पूजा में मगन हो जाए रथे। अउ ब्राह्मणी रहे तन भैया बाहरी ला धरे अउ लइका ला धरे, अतिक जान ले काम बुता नहीं होहे दाई। ले देखे वो, अतिक जान ले काम बुता कुछु होए नहीं हे। मोर घर ब्राह्मण हा कहाँ चल दिस, कहाँ नहीं हे, मोला पता नहीं हे। रोज के सुत के उठथे अउ कोन जानी कते डहर जाथे। ये लइका के मारे घला हदास हो जाथों वो, तीजा पोरा घलो जान नहीं दिस हे। एकर मौसी ल लाबो केहेंव हमर घर के एकर पापा ला, त नहीं मत ला कथे, खर्चा हो जाथे कथे। सियाराम। ब्राह्मणी रहे तन लक्कर धक्कर आथे, अतिक जान ले घर हा नी बहरा हे वो, मैं ब्राह्मण के मारे हदास हो जाथों। एक झन दासी खोज के ला कथों त नहीं माने कथे। सियाराम। ब्राह्मणी कथे, आई, अरे चुप्पे रहा ना रे गुड्डू, तहूँ बहुते पदरोथस, जा तोर मौसी कर जा, उही कर रबे, आई, जा ना रे, हैं? अरे बहरन तो देतिस, ले, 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 धर तो नोनी, एला धर तो वो, ए वो, ए वो, एकर सियान दाई ओला धर के रखे रहा हे, अउ चुप्पे रहा रे, तोर सियान दाई हे, चुप्पे रहा, तोर मौसी घलो बइठे उहीच करा। ब्राह्मणी कथे, आई, अतिक जान ले हमर घर ब्राह्मण नहीं दिखे कथे। सियाराम। अउ ब्राह्मणी रहे तन लक्कर धक्कर, लक्कर धक्कर परछी ला बहरे बर चलथे दाई। परछी ला बहारत, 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 बहारत भीतरी खोली में निंग जथे। अउ भीतरी खोली में निंगे ब्राह्मणी रहे तन ब्राह्मण पूजा करत रहे रामा। पूजा करत रथे ब्राह्मणी कथे, "आई, एला तो बाहर घूमे ल गे होही कथों, अउ कइसे पूजा में बइठे हे?" कथे, "सियाराम।" जाके कथे ब्राह्मणी कथे, "ए ब्राह्मण, आई उठ ना वो, बड़ बेरा हो गे, आई बेर हे 8 डहले 3 ला 4 बजे ल जाथे, अउ तोर पूजा बाँचेच हे।" अउ ब्राह्मण मगन हो जाए रथे पूजा में, कहे, "सियाराम।" ब्राह्मणी जब गुस्सा गुस्सा में देखथे, "आई उठ ना वो, ए ब्राह्मण, तोला कई बार बोलथों, आई मैं तोर घर आके बहुत तकलीफ भोगत हों, महूँ बड़े जान घर के बेटी हों, हमर घर बहुत बड़े हे," कथे, "सियाराम।" जय सियाराम। ब्राह्मणी के जब गुस्सा बढ़थे, अउ वही बेरिया में ब्राह्मणी देखन लागे राम, अउ गुस्सा गुस्सा में ब्राह्मण ला चिल्लावन लागे राम। अउ वही बेरिया में ये चेचकारा हो रामा। आई उठ ना वो। ब्राह्मण रहे कौन? जब धरथे। ब्राह्मण कथे, "आई उठ ना वो, ये ब्राह्मण।" अइसे कहिके जब धरथे, जब घुमाथे, ये दादा, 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 ये ब्राह्मण कथे, "ए दाई, यहाँ का हो गे वो?" ब्राह्मण कथे, "तोला, ते कई बार बोले, ते दासी खोज के ला कथों, तो मानस नहीं।" दोनों झन के बीच में माते रथे लड़ाई। दोनों झन के बीच में जब घुमाथे, जब घुमाथे, घुमा के जब पटकथे, कथे, "आय, तोला कई बार बोलथों वो, आय, एक झन दासी खोज के ला कथों त मानस नहीं, बड़े जान घर में मोला ला के टेका दे, रात दिन काम बूता करई के मारे में हदास हो गे, ते दासी खोज के लाबे के नहीं ला, मैं गुड्डू के सन में ओकर दाई गाँव जात हूँ, मैं चल, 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 मैं जाहूँ, ओकर नानी गाँव में पहुँचहूँ, अउ ते रह राय के झन।" ब्राह्मण कथे, "काबर पिए खाए हस वो अलकरहा चेचकारथस, हैं? एक तो अइसने खोड़वा मत ही," कहे, "सियाराम। ये गोड़ हा एक डहन टरक गे, अउ टरकथे," कहे, "सियाराम।" जय सियाराम। ब्राह्मण कथे, "ब्राह्मणी का हो गे, चुप्पे त रहा।" ब्राह्मणी कथे, "आई, ते दासी खोज के ला, नहीं तो मैं आज के बाद में तोर घर में रहूँ अउ मैं तोला छोड़ के चल दूँ," कहे, "सियाराम।" अउ ब्राह्मणी लइका ला धर के चले रामा। ब्राह्मण दासी खोजे बर चले। ब्राह्मण रहे तौन अइसे में नहीं बने भइया, अउ कोई चेचकार दिही त ये गोड़ी के माड़ ह निकल जही, हैं? ये माड़ी च निकल जही, गोड़ टूट जही। अउ ब्राह्मण खोड़वा चले रामा। ब्राह्मण रहे दाम सुंदर लगा के चलत रथे, आज एक बाजार हे गा काशीपुरी में। अब चलथों भई देखे बर, ये काशीपुरी के गली गली में राजा अउ रानी चिल्लावत चले दाई। चिल्लावत चलत रथे, आज वो काशीपुरी के बाजार में पहुंचथे। बाजार में जाके चिल्लावे, "दासी लो, कोई दास दासी लेने वाला हो मालिक, ये बाजार में आ जाओ।" अउ घटदानी रानी राजा काशीपुरी के बाजार में पहुंचे, "दासी लो, दासी लो" कहिके चिल्लावे, दासी के कीमत सबला बतावे। "दासी लो, दासी लो" कहिके चिल्लावे, दासी के कीमत सबला बतावे। दास लो, आज वही गली में ब्राह्मण रहे तन चले रामा, ये गली ले राजा महाराज पहुंचे। राजा चिल्लाथे, "दासी लो।" आवाज ल सुनथे ब्राह्मण रहे तन कथे, "अदे चिल्लाथे तइसे लगथे।" जाके कथे, "बेटा, तोर दासी के का कीमत रखे हस?" कहे, "सियाराम।" राजा कथे, "ब्राह्मण देवता, दासी के 30 भार सोना हे, अउ 30 भार सोना ल दे दे, ये दासी ल ले जा सियाराम।" ब्राह्मण 30 भार सोना निकाले अउ राजा महाराज ल देवे दाई। ब्राह्मण कथे, "बेटी, मैं तोला खरीद डरे हों, चल मोर घर में काम करबे अउ सुंदर भोजन करबे।" तारावती दासी बन के चले रामा। रोहित कुमार कथे, "माता, महूँ ला संग में ले जा दाई, अकेला मत छोड़।" ये तारावती आवाज ला सुने अउ दौड़त आवे रामा। "बेटा रोहित, आ मोर लाल," अउ बेटा के संग में चले। राजा चिंता पड़ गे रामा, "भगवान, मोर दोनों प्राणी ले अलग कर देस मालिक, कहाँ जाके जिंदगी चलहूँ, ये ला कइसे के नहकौं पार, ये जमुना बिकट गहिरी।" बिकट गहिरी। बिकट गहिरी गा, बिकट गहिरी राम। बिकट गहिरी गा, बिकट गहिरी राम। बिकट गहिरी गा, बिकट गहिरी, एला कइसे के नहावंव पार, जमुना बिकट गहिरी। नाच ले। नाच ले। आज वो नीज पारा के गली में एक ढोंग रचे। राजा गली गली में जाके चिल्लावे रामा। डोम सियनहा हो जा रथे, दास खोजे बर चलथे। अउ ये गली ले राजा चले, वो गली ले डोम आवे दाई। अउ दास खोजे बर पहुंचे। राजा चिल्लाथे, "दास लो।" आवाज ला सुने वो डोम रहे त, अउ राजा के पास में पहुंचे रामा। जाके कथे, "बेटा, तहीं चिल्लावत हस का जी, तोर दास के का कीमत रखे हस?" सियाराम। राजा कथे, "बबा, ये दास के 30 भार सोना हे मालिक, 30 भार सोना ला दे दे, दास ला ले जा।" सियाराम। डोम रहे तन 30 भार सोना निकाले, राजा महाराज ला देवे रामा। राजा करा रानी के 30 भार सोना, राजा के 30 भार सोना, 60 भार होगे। जइसे याद करे विश्वामित्र प्रगट होवे रामा, नजर पड़ गे वो राजा के। जाके कथे, "साधु महाराज, ये ले भूसी दक्षिणा ला पा ले मालिक।" दक्षिणा पावे विश्वामित्र अंतर ध्यान होवे दाई। डोम कथे, "बेटा, तोर का नाम हे जी, का कहिके पुकारहूं?" सियाराम। राजा रहे तन सोच में पड़ जथे, अदी असली नाव बता देंव, राजा हरिचंद हरों कहिके, कोनो नहीं पतियाय। राजा रहे तन नाम ला बदल के आके कथे, "मालिक, मोर नाव हरिया हे, ते हरिया कहिके पुकार लेबे, जब भी काम पड़ही हरिया ला बलाबे।" सियाराम। डोम कथे, "बेटा हरिया, चल मोर घर में काम करबे अउ सुंदर लगा के भोजन करबे।" सियाराम। राजा धीरे धीरे चले गा संगवारी, कि अइसे अवसर आगे गा भइया, राजा ला अइसे अवसर आगे वो दीदी, हरिया बन के चलना। डोम कथे, "बेटा हरिया, इही कर बइठ, भोजन लाए बर जावत हों।" राजा महाराज रहे तन आज डोम के घर में हरिया बन के पहुंचे दाई। भूखे प्यासे रहिथे, भूख के मारे तड़पथे। डोम रहे तन भोजन धर के चले रामा, राजा महाराज ला देवे, "बेटा हरिया, भोजन पा ले।" राजा रहे तन प्रणाम करथे, "भगवान, मोर दोनों प्राणी भोजन पाहे के नी पाए, ओला ते भोजन दिला देबे मालिक।" भूख के मारे कांवरा उठावे, कांवरा उठाथे, मुंह कर लेगे रथे। नजर पड़ गे आज विश्वामित्र प्रगट होवे रामा, कांवरा ला मड़ावे। सुंदर लगा के भोजन धर के कहे, "साधु महाराज, ये ले मालिक, भोजन पा ले।" कहे सियाराम। भोजन धरे विश्वामित्र अंतर ध्यान होवे रामा। डोम कथे, "बेटा, भोजन पा डरेस का जी?" कहे सियाराम। राजा कथे, "मालिक, भोजन पा डरे हों, अब का काम करना हे, बता दे।" सियाराम। डोम कथे, "बेटा हरिया, मोर काम हे मरघट के रखवार करना, मरघट के रखवार करथों, कोनो प्रकार के लाश आथे, बिना टैक्स पटाए नहीं दफनावंव। ये काम तहूं ला करे ला पड़ही, कोनो प्रकार के लाश आ जाही तो बिना टैक्स पटाए मत दफनाबे, वही टैक्स के आधा पैसा तोरे, अउ आधा मोरे, वही में जिंदगी चलाथों।" राजा कथे, "मालिक, वो लाठी अउ कंडील ल दे दे, मरघट रखवार करे बर जहूं।" डोम रहे तन लाठी अउ कंडील ल देवे रामा। राजा मरघट जाए के तैयारी करे। राजा धीरे धीरे चले गा संगवारी, कि अइसे अवसर आगे गा भैया, कि अइसे अवसर आगे वो दीदी, मरघटिया दिन चलना। राजा महाराज भूखे प्यासे ड्यूटी बजावे रामा। देवी तारावती नाना प्रकार के काम करथे। न भूख बर भोजन नी मिले, न प्यास बर पानी। तारावती रहे तन ब्राह्मण देवता घर काम करे रामा। बेटा रोहित, ब्राह्मण देवता नहाए बर गे हे मोर लाल, पूजा के समय होगे। जा रोहित, पूजा बर फूल टोर के ले आबे। रोहित कुमार कथे, माता जहूं दाई, अकेला नी जांव, मोर संगवारी गणपति ला बला दे। तारावती कथे, बेटा मैं आवत हंव, अउ गणपति ला बलाए बर देवी तारावती चले रामा। जाके चिल्लाथे, बेटा गणपति, ये बेटा गणपति। गणपति आवाज ला सुने अउ दौड़त चले रामा, दासी माँ बलावे। जाके कथे, दासी माता, काबर बलात हस दाई, का होगे? कहे सिया राम। जा बेटा गणपति, रोहित कुमार के संग में पूजा बर फूल टोर के ले आबे। गणपति कथे, माता मैं चलतेच हों दाई। अउ भैया रोहित के संग में चले रामा। पता चले विश्वामित्र पताल लोक में प्रकट होगे। पताल लोक में प्रकट होके कथे, कालिया नाग जा, रोहित कुमार फूल टोरे बर जाथे, ओला ते डस देबे, यदि नी डसेस त मैं तोला श्राप दे दूहूं। ये विश्वामित्र के जवाब हे। का करे बिचारा काली नाग, फुलवारी में प्रकट होगे। प्रकट होके देखथे, का जादू डारे कन्हैया, मुरली बजना हो रामा। का जादू डारे कन्हैया, मुरली बजना हो रामा। का जादू डारे हो रामा, बंसी बजना हो रामा। का जादू डारे कन्हैया, मुरली बजैया हो राम। ये बंसी के बजैया, ये दे गौआ के चरैया राम। बंसी के बजैया, ये दे गौआ के चरैया राम। बंसी के बजैया, ये दे गौआ के चरैया राम। बंसी के बजैया, ये दे गौआ के चरैया राम। ये का जादू डारे हो रामा, दुनिया के रचैया हो राम। का जादू डारे कन्हैया, मुरली बजैया हो राम। कालिया नाग फूंक मार के डस देथे रोहित कुमार, चक्कर खा के धरती में गिरथे, मैया बचा ना मैया। आवाज ला सुनथे गणपति, काबर ये तो भैया रोहित के आवाज हे, काबर मैया ल चिल्लात हे? आवाज ला सुनथे, दौड़त चलथे, आवाज सुन के गणपति भैया मैया के नाम। पहुंच गए रोहित के पास, त्याग दिए प्राण, त्याग दिए प्राण। गणपति कथे, भैया रोहित का संकट पड़ गे संगवारी? नहीं, नहीं भैया, अभी तो मैया ल चिल्लात रहे। गणपति डर के मारे एती ओती ल नजर लमावे रामा। नजर पड़ गे वो काली नांग के ऊपर। काली नांग डस के निकलत रथे भैया रोहित। अइसे लगथे संगवारी तोला काली नांग डस दिस भैया, दुनिया छोड़ के चले गे। मैया ला का जवाब देवं भैया, मैया मोला डांटही। प्रभु जी, प्रभु जी, प्रभु जी, अरे इतना तो करना मेरे स्वामी, जब प्राण तन से निकली गोविंद नाम लेके, जब प्राण तन से निकली। अरे यमुना जी घोटत होटत हो, वृंदावन कवट हो, मेरे गिरधर ना घर निकट हो। जब प्राण तन से निकली। रोहित भैया मोरे मितवा, दुनिया छोड़ के चले गे। रोहित भैया मोरे मितवा, भैया रोहित। दुनिया छोड़ के चले गे। रोहित भैया मोरे मितवा, दुनिया छोड़ के चले गे। रोहित भैया मोरे मितवा, दुनिया छोड़ के चले गे। दुनिया छोड़ के चले गे राम, दुनिया छोड़ के चले गे राम। दुनिया छोड़ के चले गे राम, दुनिया छोड़ के चले गे राम। दुनिया छोड़ के चले गे राम, दुनिया छोड़ के चले गे राम। दुनिया छोड़ के चले गे राम, दुनिया छोड़ के चले गे राम। रोहित भैया मोरे मितवा, दुनिया छोड़ के चले गे राम। रोहित भैया मैया। दुनिया छोड़ तारावती कथे, भगवान, मोर बेटा आवत हे तइसे लगथे। मैया तारावती निकल के देखत रथे, आवत हों बेटा रोहित। गणपति मुहाटी में आके खड़े रथे गा। तारावती जब धीरे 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 निकल के देखथे, तो गणपति के ऊपर नजर पड़ जथे। जाके कथे, बेटा गणपति, काबर रोवत हस लाल? रोहित कुमार नइ दिखे बेटा, का होगे बेटा, काबर चिल्लात हस? गणपति कथे, माता, काला बताओं भाई, भैया रोहित मोर संग ला छोड़ दिस माता। क्या बताऊं मैया मेरी, भैया रोहित के बात, मगन होके फूल तोड़े, डस दिए काली नाग, त्याग दिए प्राण। तारावती कथे, बेटा गणपति, काबर अइसन बोलथस मोर लाल? रोहित कुमार ला का होगे बेटा? गणपति कथे, माता, ये भैया रोहित ला काली नाग डस दिस दाई। भैया रोहित दुनिया छोड़ के चले गे सियाराम। तारावती आवाज ला सुने, दौड़ के जाके गिरथे, बेटा रोहित, बेटा, मैं आवत हों मोर लाल, अगोरा में रहिबे रोहित। भगवान, मोर बेटा ला कुछु मत करबे मालिक। ये ब्राह्मणिन तरमर तरमर गंजी धर के चले रामा। अतिक जान ले काम बुता कुछु होय नइ हे वो। कोन सा क्षेत्र के दासी ले लाड रहिस हे? तारावती रहे तन रोवत रोवत चिल्लात रथे, ब्राह्मणिन आवाज ला सुनथे, जाके कथे, दासी, यहाँ का ते नखरा लगात हे? तारावती कथे, माता, मोर बेटा ला काली नाग डस दिस दाई, मोला जावन दे सियाराम। ब्राह्मणिन कथे, अतिक जान ले काम बुता होय नहीं, पानी भर के ले आ, नहीं तो मार पड़ही। अइसे कथे, बांह ला पकड़थे, जब बांह ला पकड़ के चेचकारथे, अरे जा ये गंजी ला धर अउ चल तो निकल, पानी भर के ले आ। माता, नहीं दाई, काबर मारथस माता? देवी तारावती रोवत गंजी धरे दाई, अउ पानी भरे बर चले। पानी भरे बर चलत रथे, भगवान, मोर बेटा ला कुछु मत करबे मालिक। ये तारावती रोवत रोवत सरवर के रद्दा धरे रथे रामा। सरवर के रद्दा धर के चलत रथे, सुंदर लगा के सरवर में पहुंचथे। सरवर में पहुंचथे, पानी ला भरत रथे, बेटा रोहित सरवर में जाके पानी भरे रामा। सुंदर लगा के पानी ला भरथे अउ मुड़ी में बोहत रथे बेटा। आँखी ले आंसू ढरथे, आँखी ले आंसू ढरथे, गोदी होगे सुन्ना मोर रोहित बेटा, कोन तोर से लागे मोर राम। बेटा रोहित। तारावती पानी ला धर के अउ पानी ला बोहो के आवत रथे अउ धीरे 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 ब्राह्मणिन के घर में पहुंचत रथे। ब्राह्मणिन के घर में सुंदर लगा के वो गंजी के पानी ला उतारत रथे गा। तारावती ब्राह्मणिन कथे, "आई दासी आगे तइसे लगथे, अतिक जान ले रोवई नी माड़े हे कर।" ब्राह्मणिन तरमर तरमर जाके कथे, "ए दासी, हाँ, तोर रोवई नी माड़े हे वो। अदी तोर बेटा मर गे होही त जाते नदिया में फेंक देबे अउ जल्दी आ तो चल, चल निकल।" अइसे कथे, बांह ल पकड़थे, बांह ल पकड़े, जब घुमावे, जब घुमावे, नहीं माता। काबर माता भाई? तारावती का करे बिचारी? मार का कुछु करो मालिक, मार खा के देवी तारावती रोवत चले रामा। भगवान मैं मार खाओं चाहे कुछु करो, लेकिन जाए के आदेश तो मिल गे। रोवत रोवत चले तारावती, रोवत रोवत चलत रथे फुलवारी के रद्दा धर के। ये धीरे धीरे फुलवारी में पहुंचे रामा। फुलवारी में पहुंचे, जाके चिल्लाथे, "बेटा रोहित।" दौड़ के जाके देखे, जाके गिरथे, "बेटा, बेटा रोहित।" भगवान, अदी लेगना रहिस तो मोला ले जाए रहते, मोर बेटा ला काबर ले गे? तोला गोदी में खेलात रहेंव, पलना में झुलात रहेंव रोहित, मइया ला छोड़ के चले गे। गोदी मा खेलायेंव बेटा, पलना मा झुलायेंव रे रोहित, गोदी मा खेलायेंव बेटा, पलना मा झुलायेंव रे। आँखी के तिसना बेटा, चोला में बसायेंव राम। खेलायेंव बेटा, पलना मा झुलायेंव ना। आँखी के तिसना रोहित, चोला में बसायेंव राम। तारावती रोवत रोवत आँखी के तिसना बेटा, चोला में बसायेंव हीरा। आँखी के तिसना रोहित, चोला में बसायेंव राम। आँखी के तिसना रोहित, चोला में बसायेंव लाला। आँखी के तिसना बेटा, चोला में बसायेंव राम। तारावती रोवत रोवत मरघट के रद्दा धर के चलत रथे। गोदी मा खेलायेंव बेटा, पलना मा झुलायेंव ना। आँखी के तिसना रोहित, चोला में बसायेंव ना। तारावती धीरे धीरे मरघट में पहुंचत रथे। देवी तारावती बेटा ला अउ मरघट में उतारे रामा। यही माटी के ओढ़ना बेटा, यही माटी के बिछौना रे, माटी में तोला मिल जाना हे। ये मोर रोहित, माटी में तोला मिल जाना हे। राजा कथे, भगवान, कोन अइसे प्राणी आगे मरघट में? धीरे धीरे चल के देखथे, जाके कथे, हे देवी, आप कौन हो भाई, कहाँ के रहने वाला हो? यहाँ कोई नारी धर्म नहीं हे लाज लाय के, आपके गांव में कोई पुरुष नहीं मिलिस का? देवी तारावती रोवत बोले, रामा, मैं अयोध्या नगरी के रहने वाला हूँ। मोर नाम देवी तारावती हे, बेटा के नाम रोहित कुमार, राजा के नाम हरिचंद हे। ये बात ला सुनते राजा कथे, ये तो कोनो दूसर नो हे, ये तो मोरे प्राणी के नाम बताथे रामा। राजा रहे तब जानथे, जान डारथे, जान के दौड़ के जाके गिरथे, बेटा रोहित, बेटा रोहित। राजा महाराज रोवत रोवत सोच में पड़थे, भगवान, बेटा ला काबर ले गेस मालिक, ये राजा के गोदी ला सुन्ना कर दे। राजा कथे, देवी, का संकट पड़ गे जेमा बेटा दुनिया छोड़ के चले गे? तारावती कथे, मालिक, ये बेटा फूल के बगिया में गे रिहिसे मालिक, काली नांग डस दिस, बेटा दुनिया छोड़ के चले गे सियाराम। तारावती कथे, राजा महाराज, ये बेटा ला मुक्ति धाम दिखा दे मालिक। कहाँ से मुक्ति धाम दिखावंव? राजा कथे, देवी, ये मरघट में मोरो मालिक के आज्ञा हे देवी, बिना टैक्स पटाए नहीं दफनावंव। यदि टैक्स पटाए बर पैसा होही, ओला ते दे दे, बेटा ला मुक्ति धाम देखाहूँ सियाराम। तारावती कथे, राजा महाराज, भूखे प्यासे तो जिंदगी चलात रहेंव, कहाँ से टैक्स पटाए बर पैसा लहूँ सियाराम। राजा कथे, देवी, जा कोनो मेर भीख मांग के ले आ। तारावती आवाज सुने रामा, अउ भीख मांगे बर चले। देवी तारावती भीख मांगे बर काशीपुरी डहर रेंगे दाई। गली गली में जाके चिल्लावे, माता, कोई दान दक्षिणा देने वाला हो दाई, ये अभागी नारी ला दे दे, दे दे दाई भीख, अंगना म खड़े हो भिखारी। दे दे दाई भीख, अंगना म खड़े हो भिखारी। रेंगत रेंगत पाँव पिरा गे। ये दिया के तेल सिरा गे। कोन जानी का लिखे हे विधाता। भटकौं काली काली। रेंगत पाँव पिराथे माता, ये दिया के तेल बुता गे दाई, बेटा ला मुक्ति धाम देखाहूँ माता। टैक्स पटाए बर पैसा नहीं हे दाई। बचपन के वो राज दुलारा। दुनिया छोड़ के हो गे न्यारा। दुनिया छोड़ के हो गे न्यारा। कोन जानी का लिखे विधाता। भटकौं काली काली। दे दे दाई भीख, अंगना म खड़े हो भिखारी। गली गली में जाके दान मांगत रहिथे। आवाज ला सुनथे वो ब्राह्मणिन, "आई, कोन अइसे प्राणी आगे वो, जेमा मोर गली में दान मांगत हे, आय?" अइसे कहिके जब लक्कर धक्कर चलथे, देवी तारावती वो गली ले मांगत मांगत आवे रामा। ये गली ले ब्राह्मणिन चले, ये गली ले ब्राह्मणिन तरमर तरमर जाके देखे, "आई, ये तो मोरे दासी आ। यहाँ का ते नखरा लगा हस वो, हाँ? मोर घर खात रहे, कमात रहे, का चीज के कमी पड़ गे, जेमा मोर गली में दान मांगथस? ये गांव वाले मन का सोचही मोला, हैं?" तारावती कथे, "माता, बेटा ला मुक्ति धाम देखाहूं दाई, टैक्स पटाए बर पइसा नइ हे, टैक्स पटाए बर पइसा नइ हे माता, वही ला मांगत हों।" ब्राह्मणिन कथे, "तोला तो कई बार बोले रहेंव का, अदी तोर बेटा मर गे होही त जाते नदिया में फेंक देबे कहिके, गली में दान मांगथस, ला वो पइसा नहीं तो मार पड़ही।" अइसे कहिके जब दांत ला कटरे बहा ला पकड़थे, थारी के पइसा जब नंगाए बर चलथे, "माता, वो पइसा दे दे दाई।" "नहीं माता, पइसा दे दे माता।" ब्राह्मणिन रहे तन पइसा धरथे, नंगा के जब लकर धकर चले जाथे, तारावती कथे, "मैया, वो पइसा दे दे दाई।" तारावती सोच पड़ गे रामा, सोच में पड़ जाथे, "भगवान, आज दे रहे वहू ला वापस ले गेस मालिक। बेटा ला मुक्ति धाम नहीं देखा सकों।" का करे बिचारी रोवत रोवत मरघट के रद्दा धर के चले रामा। मरघट के तीर में पहुंचे, मरघट के तीर में पहुंचे, दौड़ के जाके गिरथे, बेटा रोही। ये आज परमात्मा दे रहिसे वहू ला वापस लेगे बेटा। राजा महाराज, मोर पास कुछु नहीं हे मालिक, मोर पास कुछु नहीं हे मालिक, ये सिवाय तन के कपड़ा बांचे हे, ये तन के कपड़ा ला ले ले मालिक, बेटा ला मुक्ति धाम देखा दे। देवी तारावती रोवत अचरा निकाले रामा, अउ फाड़े के तैयारी करे। तारावती रोवत रोवत जइसे अचरा निकाले, तान के फाड़त रथे। ब्रह्मदेव कथे, "बेटी तारावती, शांत हो जा देवी, शांत हो जा।" तीनों देवता के आवाज सुने रामा, तारावती धीरे धीरे शांत हो जथे। ये ब्रह्मा विष्णु महेश तीनों देवता अपन आशीर्वाद देवे रामा। ब्रह्मदेव निकाले कमंडल के पानी, महाकाल मंत्र उच्चारण करे तीन बार दाई। गंगा जल पानी छिड़के, गंगा जल पानी छिड़कथे तो रोहित कुमार धीरे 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 जीवित हो जथे। ये रानी राजा खुशी के मारे गदगद होवे रामा, बेटा ला वापस कर दे। तीनों प्राणी तीनों देवता के चरण पखारे बर चले, चरण पखारे बर चलत रथे। आज वही बीच में विश्वामित्र अउ राजपाट ल धर के प्रकट होवे दाई। रानी राजा ल आशीर्वाद मिले, तीनों देवता आशीर्वाद देथे। विश्वामित्र रहे तौन अउ राजपाट धर के प्रकट होय बर चले रामा। विश्वामित्र कथे, राजा हरिचंद, धन हे राजा हरिचंद, अवघड़दानी, बड़ा दयालु, बड़ा धर्मात्मा। राजा हरिचंद, आपसे परीक्षा ले रहा था बेटा, इस परीक्षा में पास हो गए। जाओ अयोध्या नगरी, राज चलाओ, कुशल मंगल रहो। ये लो तीनों प्राणी के राजसी पोशाक, अयोध्या नगरी के चाबी। अंतर ध्यान होवे रामा। तीनों प्राणी रहे तन काशीपुरी ले, अउ अयोध्या नगरी के रद्दा धरे दाई। अयोध्या नगरी के रद्दा धर के चलत रथे। ये धीरे धीरे अयोध्या नगरी में पहुंचे रामा। नगरवासी मन के नजर पड़ गे। तीनों प्राणी ले आदर सत्कार से लेगे दाई। राजमहल में पहुंचावे। सुने रहेन अवधपुरी में ये रिहिसे राजधानी गा, हरिचंद राजा अउ तारावती रानी गा। सपना में दान दिस हे राज अउ खजाना ला, भूसी दक्षिणा बर बेचे रोहित अउ तारा ला। रोहित आगे गा मोर भैया, रोहित आगे, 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 आगे राम। रोहित आगे, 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 आगे राम। रोहित आगे गा मोर भैया, रोहित आगे, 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 आगे राम। रोहित आगे, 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 आगे राम। रोहित आगे वो मोर दीदी, रोहित आगे, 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 आगे राम। रोहित आगे, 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 आगे राम। रोहित आगे गा मोर भैया, रोहित आगे, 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 आगे राम। रोहित आगे, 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 आगे राम। रोहित आगे, रोहित आगे, रोहित आगे, रोहित आगे। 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 रोहित आगे गा मोर भैया। आगे, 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 आगे राम। आगे, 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 आगे राम। आगे, आगे, आगे राम। आगे, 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 आगे राम। रोहित आगे गा भैया। ये आगे राम। रोहित आगे, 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 आगे राम। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम।